जय जोहार संगवारी हो। तो फिर मैं आज जावत हूँ खैरागढ़। मैं पहन चुके हूँ सीट बेल्ट, अउ हमन दोनों कोई जावत हन, मैं अउ गोलू भाई। तो संगवारी हो, मैं ह रास्ता भूल चुके रहे हूँ, तो फिर आगे भैया मन ला पूछेन, तो फिर बताइस हे कि यहाँ से आगे से लेफ्ट जाना है करके। तो फिर चलो आगे जाथन, और यही वाला रोड मन ला ले जाही खैरागढ़। तो संगवारी हो, हमन ला रास्ता में देखे ला मिलिस बहुत ही तगड़ा वाला बाढ़। बहुत ज़्यादा उफान में हावे यार ये पुल ह, पूरा पेड़ पौधा मन ह डूब चुके हे। कई तगड़ा नज़ारा है यार बाढ़ के। तो संगवारी हो, मैं ह कापी पेन पकड़ के गांव मन के नाम लिखे बर बैठ चुके हूँ, ताकि वापसी में हमन ला कोई दिक्कत मत होए। और फाइनली हमन पहुंच चुके हन खैरागढ़। पहुंचत ले हमन ला शाम हो गया यार। ये रहिस खैरागढ़ तक के सफ़र। और ये हरे मोर ससुराल। गोलू भाई अउ मैं बैठे हन अभी बाहर में। त तोर भाभी घलोक बैठ चुके हे गाड़ी में, अउ हमन निकल चुके हन हमर घर जाए बर। रास्ता में मिलिस हमन ला शुभम के मार्ट, तो चलो यहाँ कुछ खाए पिए के सामान खरीदथन। तो संगवारी हो, मैं ह बहुत सारा खाए पिए के सामान खरीद चुके हूँ, देख सकथो आप मन ह। तो चलो एकर बिल पेड करवाथन, फिर आगे निकलथन घर जाए बर। तो संगवारी हो, हमन ला लगत रहिसे जोर से भूख, अउ हमन ला दिखिस हे बिरयानी सेंटर, तो चलो चलथन। तो संगवारी हो, हमन बैठ चुके हन बिरयानी खाए बर, अभी आए नहीं है। और पीछे में हावे गोलू भाई। तो फाइनली हमर बिरयानी आ चुके हे, देख सकथो आप मन ह, बाकायदा चटनी के साथ में। तो चलो खाथन। तो मैं ह तो खा चुके हूँ और आप मन के भाभी बचे खाए बर, वो खावत हे। तो संगवारी हो, पेट पूजा होए के बाद में हमन ला हाय लगिस अउ हमन ह हमर घर जाए बर निकल चुके हन। ये वीडियो यहीं पास एंड करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।